جلوس نعرے بازی کچھ نہیں ہے, بس ہمارا رنج اور ہمارا غم کا اظہار ہے, وہ درج کرا ہے ہم لوگ کو, اس کے علاوہ کچھ نہیں. سر امیر شریعت صاحب کا جو بیان ہے, یعنی کل کے کرناٹک بند کو لے کر سر بنگلور اور دیگر مقامات سے یہ تاثر دیا جا رہا ہے کہ حکومت کے خلاف اگر آواز اٹھاتی تو الگ بات ہے, یہ ہائی کورٹ کے خلاف جو آپ لوگ جا رہے ہیں اس میں کہیں نہ کہیں مختلف تاثرات نظر آ رہے ہیں. سر اس کو کیا کہنا چاہیں گے آپ؟ یہ ہمارا ہائی کورٹ کے خلاف ہمارا عمل نہیں ہے, بلکہ ہمارے رنج اور غم کا اظہار ہے. جی, اپنے رنج اور غم کا اظہار کر رہے ہیں کہ فیصلہ تو آیا ہے, ہمیں انصاف کی امید تھی, لہٰذا دوبارہ غور کریں, جو کچھ ہو سکتا ہے. ہمیں اس فیصلے کو فی الوقت جس روشنی کے اندر دیا گیا ہے کہ وہ ٹھیک طریقے سے اس کو دوبارہ جو ہے اثر و غور کرنے کی ضرورت ہے. جیسا کہ ابھی کہا گیا کہ علماء سے پوچھنا چاہیے, قرآن کا مسئلہ ہے, مذہبی مسئلہ ہے, ہر مذہب کے ماننے والوں میں مذہب پر نہیں عمل کرنے والے ہوتے ہیں, ان کو بنیاد بنا کر اگر فیصلہ کیا گیا تو وہ غلط ہے. ایسا ہم اس سلسلے میں جو ہے اپنے رنج کا اور غم کا اظہار کر رہے ہیں بس. اچھا سر, ایک طرف آپ بند کی بات کر رہے ہیں, دوسری طرف رضاکارانہ طور پر یعنی چاہیں تو بند کر سکتے ہیں, چاہیں تو نہ بند سکتے ہیں, یہ کیا کنفیوژن نہیں ہے سر؟ نہیں, اس کے اندر چونکہ ایشو سب کے سامنے ہے, ہر آدمی اپنا مسئلہ سمجھ کر کے چل رہا ہے. ہمیں امید ہے کہ اس سلسلے میں بالخصوص مسلمان اور تمام امن پسند لوگ ہمارا ساتھ دیں گے اور بند کو مکمل کامیاب بنائیں گے. اچھا, آج کیا لائے عمل تیار ہوا ہے سر؟ ہمارا لائے عمل یہی ہے کہ ہم جہاں تک ممکن ہو سکے, چونکہ بہت شارٹ ٹرم میں اعلان ہوا ہے, تو اس میں ہم انشاءاللہ پوری کوشش کریں گے جہاں تک ہمارا پیغام پہنچے, جس کا ایک اہم ذریعہ آپ حضرات ہیں, آپ میڈیا ہیں, تو آپ کے اوپر ذمہ داری بنتی ہے کہ جتنی جلدی ہو سکے اور جتنا ممکن ہو سکے زیادہ سے زیادہ اس کو پھیلائیں. جی سر, کل ایک دن کے بند ہو جانے سے کیا یہ مسئلے کا حل ہو سکتا ہے؟ مسئلے کا حل تو نہیں ہے, لیکن کچھ تو مسئلہ حل ہونے کی طرف ہماری امید جاگ سکتی ہے. ہم جو ہے اپنا رنج جو ہے وہاں درج کرا رہے ہیں. کہیں نہ کہیں آپ لوگوں کو یہ کام پہلے کرنا چاہیے تھا, اگر آپ اتنی دیر تک کیوں انتظار کر رہے تھے؟ ہمیں ججمنٹ میں فیصلے میں جو ہے انصاف کی ہمیں امید تھی, بس ہم انتظار کر رہے تھے کہ کہیں کورٹ کی جو ہے توہین نہ ہو جائے. ہم انتظار کر رہے تھے کورٹ کی طرف سے, ہمیں پوری امید تھی کہ فیصلہ حق بجانب ہوگا اور ہمارے مطابق آئے گا. اس لیے کہ ایک تو مذہبی مسئلہ ہے, اور دوسرا جو ہے ملک کا ہمارا کانسٹیٹیوشن جو ہے وہ بھی جو اس کی اجازت نہیں دیتا. اب ہر مذہب کو اس کی مذہبی آزادی کا مطلب کیا ہے, ورنہ تو یہ ڈائریکٹ جو ہے سیکولرزم پر, جمہوریت پر جو ہے خطرہ منڈلا رہا ہے. آگے ہم جو ہے اپنے بڑوں کے تابع ہیں. یہ بھی ہمارا عمل جو ہے, جیسا کہ ابھی آپ کے سامنے کہا گیا کہ جتنی من جملہ تنظیمیں ہیں مسلمانوں کی, سیاسی ہو, ملی ہو, دوسری تنظیمیں ہوں, تمام ایک پلیٹ فارم پر جمع ہو کر بنگلور سے فیصلہ لیے ہیں, اور ہمارے تمام کے بڑے امیر شریعت کرناٹک ہیں, سب ان کو مانتے ہیں. تو لہٰذا ان کے فیصلے پر ہم اپنا یہ فیصلہ بلکہ ان کی حمایت کر رہے ہیں میسور مسلم آرگنائزیشن کا جو ہمارا فیڈریشن ہے اس کی جانب سے. آپ دیکھ سکتے ہیں کہ اس بینر تلے تمام تنظیمیں, تمام مسلکی جماعتیں سب کے سب موجود ہیں. سر بروز جمعہ شب برات ہے, اس تعلق سے کیا آپ کا فیڈریشن ڈپٹی کمشنر اور پولیس کمشنر سے بات کرے گا؟ کیونکہ ابھی بھی لوگ تذبذب میں ہیں کہ شب برات کا دن مساجد میں داخلہ ہوگا یا قبرستان جانے کے لیے کچھ اجازت ملے گی, ایسا کچھ کنفیوژنس ہے کیونکہ 144 سیکشن 20 تاریخ تک ہے سر. تو اس لحاظ سے آپ کیا فیصلہ لینے والے ہیں؟ اس سلسلے میں اب تک چھیڑ کر تو نہیں ہے جی, کیونکہ قریب ہے سر, جمعہ قریب ہے جی. اچانک فیصلہ آ گیا کہ مساجد میں نماز نہیں, کیونکہ جی وہی تو وہی اس وقت ہم سب یہاں ایک خاص عنوان کے تحت جمع ہوئے ہیں. حضرت امیر شریعت قبلہ دامت برکاتہم کی طرف سے کل بروز جمعرات پورے ریاست کرناٹک میں بند منانے کا اعلان کیا گیا. اس کی تائید کرتے ہوئے ہمارے ضلع میسور میں, پورے ضلع میسور میں پرامن طریقے سے اس بند کو منانے کی یہ فکریں چل رہی ہے. تمام مسلمان بھائیوں سے خصوصاً, اور جیسے بار بار کہا جا رہا ہے تمام انصاف پسند دیگر مذاہب کے بھائیوں سے بھی ہماری یہ گزارش ہے اور ان سے یہ خواہش ہے کہ وہ ہمارے اس پرامن بند میں ہمارا ساتھ دیں. اور ہائی کورٹ کی طرف سے
हिजाब के खिलाफ जो फैसला सुनाया गया है, दरअसल मुसलमानों के जज्बात को इससे ठेस पहुंची है, क्योंकि ये हमारा मजहबी मामला है। और ये जो बात कहने की कोशिश की गई कि पर्दा मजहब इस्लाम में ज़रूरी नहीं है, इख्तियारी है, ये बात सरासर गलत है। हर मजहब के अंदर मजहब के कानून और ज़ाब्ते को तोड़ने वाले कुछ लोग हो जाते हैं, उसकी वजह से कानून नहीं ख़त्म होता, उसकी हैसियत ख़त्म नहीं होती, कानून अपनी जगह बाकी रहता है। अगर कुछ मुसलमानों से इसमें कोताही होती है तो उसकी वजह से सबके ऊपर ये फैसला लागू करना और लाजिम करना, ये हुकूमत कर्नाटक की तरफ से खुसूसन मुसलमानों के लिए बहुत ही ज़्यादा तकलीफ दे और अज़ियत वाला फ़ैसला है। हम इस फैसले के सिलसिले में हुकूमत को तवज्जो दिलाने के लिए कि वो नज़र सानी करे और गौर व फिक्र करे इस सिलसिले में, इसके लिए हम ये बंद बना रहे हैं। तमाम मुसलमान भाइयों से, खुसूसन नौजवान दोस्तों से ये गुजारिश और अपील है कि वो इसको पुरअमन तरीके से पूरा फरमाएं। कोई किसी किस्म की गलती और दूसरों को इससे फ़ायदा उठाने का कोई गलत इक़दाम हमारी तरफ से हरगिज़ नहीं होना चाहिए। जितनी तंजीमें यहाँ जमा हैं, सब की तरफ से यही ऐलान किया जा रहा है। और तिजारत के जितने शोबे हो सकते हैं, चाहे वो कपड़े वाले ताजिर हों, जूते चप्पल वाले ताजिर हों, सब्ज़ी तरकारी वाले हों, फल फ्रूट वाले हों, ऑटो ड्राइवर्स और टैक्सी वाले हों, और बल्कि मैं कहूँगा अगर स्कूल वालों को इसमें कोई दुश्वारी नहीं है कानूनी एतबार से, तो स्कूल और कॉलेज के मुस्लिम मैनेजमेंट्स इस सिलसिले में गौर करें और वो भी इस बंद में हमारा पूरा साथ दें। अगर ऐसा किसी वजह से नहीं हो सकता है तो फिर मुसलमान बच्चे और बिलखुसूस नौजवान लड़कियाँ, मुसलमान बच्चियाँ, ये अपनी तरफ से हमारे इस बंद की तायीद करते हुए वो कल स्कूल की छुट्टी करें, ताकि सबको इस बात का एहसास हो, चूँकि स्कूल ही के उन्वान से हिजाब का ये मसला चल रहा है, सबको इस बात का एहसास होना चाहिए। मैंने चंद तिजारत के ये नाम बताए हैं, इसका मतलब ये नहीं है कि दूसरों को छुट्टी है। गोश्त वाले भी बंद करें, चावल वाले भी बंद करें, और सब के सब मुसलमान दिल से देखिए, अल्लाह ताला बेहतर जानते हैं कि अल्लाह किस अमल से क्या फैसला बदलने वाले हैं। असल हमारा यकीन तो अल्लाह की ज़ात पर है, फैसले वो करवाते हैं और फैसले वो बदलवाते हैं, तो अल्लाह की ज़ात में ये सारी कुदरत है। हमें क्या पता कि हमारे छोटी सी कोशिश और अमल के ज़रिए से अल्लाह ताला राज़ी हो जाए, घर बैठे जो काम किया गया उससे अल्लाह ताला खुश होकर फैसला बदल दे। इसलिए हर मोमिन और मुसलमान से खुसूसन और इंसाफ पसंद तमाम हिंदू, ईसाई, सिख और दीगर मजहब से ताल्लुक़ रखने वाले दलित हजरात से भी हमारी ये इल्तिमास है और गुजारिश है कि वो हमारे इस बंद का ताउन फरमाएं। ನಾಳೆ ಮುಸ್ಲಿಂ ಹೆಣ್ಮಕ್ಳ ಬಗ್ಗೆ ಈ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ನ್ಯಾಯಾಲಯ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ತೀರ್ಪು ಮತ್ತು ತೀರ್ಮಾನ, ಸರ್ಕಾರದ ತೀರ್ಮಾನ, ನ್ಯಾಯಾಲಯದ ತೀರ್ಪು ಈ ಸಮಾಜದ, ಮುಸ್ಲಿಂ ಸಮಾಜದ ಹೆಣ್ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ದೌರ್ಜನ್ಯ ನಡೆಸ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ಆಗಿದೆ. ನಾನು ಈ ನಾಡಿನ ಕನ್ನಡಿಗರಿಗೆ ಕೇಳ್ಕೊಳ್ಳೋದಷ್ಟೇ, ತಾವೆಲ್ಲ ತಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ತಾಯಿಂದರು, ಅಜ್ಜಿರು, ತಮ್ಮದಿರು, ತಂಗಿಯರು, ಮಕ್ಕಳು, ನಿಮಗೂ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿದ್ದಾರೆ. ನಾನು ವಿಶೇಷವಾಗಿ ನಮ್ಮ ನಾಡಿನ ಹಿಂದೂ ಅಣ್ಣ ತಮ್ಮದಿರಿಗೆ ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ, ತಾವು ಭಾಗವಹಿಸಿ ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಿ. ನಮ್ಮ ನಾಡು ತಾಯಿ ಚಾಮುಂಡೇಶ್ವರಿ ನಾಡು, ಈ ನಾಡಿನಲ್ಲಿ ಹೆಣ್ಮಕ್ಕಳ ಮೇಲೆ ದೌರ್ಜನ್ಯ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಈ ನಾಡು ನಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಕನ್ನಡಿಗರು ಈ ವಿದ್ಯಾ ದೇವಿ ಸರಸ್ವತಿನ, ಆ ಹೆಣ್ಮಕ್ಕಳನ್ನ, ಆ ವಿದ್ಯಾದೇವಿನ ಕಿತ್ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ನಡೆದಿದೆ. ನಾವು ಹಿಂದೂ ಅಣ್ಣ ತಮ್ಮದಿರು ತಾವೆಲ್ಲ ನಾಳೆ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಅಮೀರ ಶರೀಯತ್ ಅವರು ಎಲ್ಲ ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಒಂದು ಕರೆ ಕೊಟ್ಟವ್ರೆ.
ಅದು ಶಾಂತಿಯುತವಾಗಿ ಮಾಡಬೇಕು. ಯಾವ ಅಂಗಡಿ ಮುಟ್ಟುಗಳು ಕೂಡ ಜಬರ್ದಸ್ತಿಯಾಗಿ ಬಂದ್ ಮಾಡಕೂಡದು, ತಾವೇ ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಕರೆ ಕೊಟ್ಟವ್ರೆ. ನಮ್ಮ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ತಾವು ಕೂಡ ಸೇರಬೇಕು ಅಂತ ಅತಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. ಮೈಸೂರು ನಗರದಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ಸೌಹಾರ್ದತೆ ಆ ದೇವರು ಎಲ್ಲರಿಗೆ ಕೊಳ್ಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ನನ್ನ ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. हज़रत अमीर शरीयत की जानिब से कल पूरी रियासत में बंद मनाने का जो ऐलान हुआ, इसके पेश नज़र शहर मैसूर की तंजीमों का जो विफाक बना है, आपस में मशवरे से ये तय किया गया कि सारे लोगों से, मुसलमानों से और उसके साथ साथ जो सेकुलर ज़हन रखने वाले हिंदू भाइयों से भी हम इस बात की गुजारिश करते हैं कि कल हमारे इस बंद में वो भी जो है शरीक हो। और हमारा ये बंद, मैं इस बात की वजाहत कर देना मैं ज़रूरी भी समझता हूँ कि हुकूमत की जानिब से, अदालत की जानिब से जो फैसला हुआ है, उस फैसले को बदलने के लिए हमारा बंद नहीं है। हम इस बात का इजहार कर रहे हैं कल के इस बंद से कि ये फैसला हुआ है, इंसाफ नहीं हुआ है। इसलिए कि हिजाब का मसला हमारा मजहबी मसला है, हमारा कुरान का हुक्म है पर्दा और हिजाब। इसके मुताल्लिक अदालत से हमें इंसाफ नहीं मिला, हम इस फैसले से नाखुश हैं। इसका इजहार करने के लिए हम जो है कल बंद मना रहे हैं। सारे हजरात इस बंद में शरीक हो और पुरअमन तरीके से। मैं नौजवानों से भी गुजारिश करता हूँ कि हजरत अमीर शरीयत की जो अपील है कि नौजवान किसी को ज़बरदस्ती किसी का कारोबार बंद ना कराएं। सारे के सारे मुसलमान इस बात का एहसास करें और खुद समझें कि ये मसला कितना नाजुक और अहम है। लिहाजा हम अपनी खुदी से जो है अपना कारोबार एक दिन के लिए बंद रखें, तो अल्लाह तबारक व तआला हमारे इस नेक जज्बे को देखते हुए दूसरे दिन, तीसरे दिन अल्लाह ताला उसके कारोबार में जो नुकसान हुआ है अल्लाह उसकी भरपाई फरमाएंगे। रोजी देने वाले अल्लाह है। रहमतुल्लाहि व बरकातुहू। मुसलमाना ने ज़िला मैसूर से खुसूसन और तमाम इंसाफ पसंद बाशिंदगान वतन, चाहे वो हिंदू भाई हों, सिख भाई हों, जिस तबके से और जिस मजहब से भी ताल्लुक़ रखते हों, उन तमाम हजरात से हमारी अपील है, गुजारिश है। रियासत कर्नाटक में एक दिन के मुकम्मल पुरअमन बंद का ऐलान अमीर शरीयत हजरत मौलाना सगीर अहमद खान साहब रशादी दामद बरकातुहू की जानिब से हो चुका है। पूरी रियासत इंशाअल्लाह कल बरोज़ जुमेरात बंद रहेगी और इस फैसले में तमाम मिली तंजीमें, सियासी जमातें और तमाम मसलकी जमातें अमीर शरीयत के ऐलान से पहले मुत्तफ़क़ा तौर पर फैसला करके ये अहम ऐलान किए हैं। हिजाब के सिलसिले में हाई कोर्ट के हालिया अफसोसनाक फैसले पर नाराज़गी का इजहार करते हुए हम तमाम उलमा, तंजीमें, मिली फलाही इदारे, ख़वातीन तंजीमें, ज़िम्मेदारान मसाजिद, हमायतीन मिल्लत और वकला कल बरोज़ जुमेरात बतारीख 17 मार्च 2022 पूरी रियासत कर्नाटक में मुकम्मल एक दिन के पुरअमन बंद का ऐलान करते हैं। जुमला मुसलमान मुलाजिमीन, ताजिर, मजदूर, तलबा, तालिबात और हर एक तबका इस बंद में शरीक होकर इसको कामयाब बनाएं और इस बंद के जरिए हुकूमत को बावर कराए कि हमारे इस मुल्क में मजहब पर अमल करते हुए तालीम हासिल करना मुमकिन है। इंसाफ पसंद बरादरान वतन से भी इस बंद में शामिल होने की गुजारिश है। मिल्लत इस्लामिया अज खुद अपने तौर पर बंद का एहतमाम करें। नौजवानों से गुजारिश है कि जबरदस्ती दुकानें और कारोबार बंद ना कराएं और ना नाराबाजी करें और ना किसी किस्म का जुलूस निकालें। इन तमाम चीजों से मुकम्मल परहेज करें। ये बंद निहायत पुरअमन, खामोश और सिर्फ अपनी नाराजगी का इजहार करने के लिए है। ये तमाम हजरात नोट कर लें। किसी किस्म का जुलूस, किसी किस्म की नारेबाजी या जबरन किसी दुकान को बंद कराना, इसका हम जो है ऐलान नहीं कर रहे हैं। तो इसमें तमाम मिली और समाजी तंजीमें शामिल हैं और हमारा
फेडरेशन ऑफ मैसूरू मुस्लिम ऑर्गेनाइजेशंस, इसके अंदर भी तमाम मिली सियासी और मसलकी जमातें अल्हम्दुलिल्लाह शामिल हैं। उनकी जानिब से हम अमीर शरीयत के ज़रिए से ऐलान हुए इस ऐलान का, यानी कल होने वाले बंद का हम तमाम ऐलान करते हैं और हिमायत करते हैं, और तमाम हजरात से अपील करते हैं जितना मुमकिन हो सके आप हजरात हालात की नज़ाकत को देखते हुए कल पुरअमन तौर पर बंद मनाएं।